हमार माई। आए दुनिया में सबसे अच्छा आदमी के बा? तहार बाबू। और सबसे खराब आदमी? हमार बाबू। अच्छा एगो और बात बताई, ए दुनिया में सबसे आज्ञाकारी लड़का के बा? तहार भाई। और सबसे बदमाश लड़का? हमार भाई। वेरी गुड बेबी, वेरी गुड। पाना में लिखल बा मेहरा रूस के हुन जीतल बा। इतिहास के पाना में लिखल बा मेहरा रूस के हुन जीतल बा। ए उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। अच्छा एगो और बात बताई, का हो? केकरा हाथ के खाना मिठाई लगेला? तहरा हाथ के। अब केकरा हाथ के मिर्चाई लगेला? भौजाई के। सो क्यूट बेबी। एक और बात बताइए, बैंक बैलेंस कमा के किसको देना है? आपको। अब किसको बताना नहीं है? बाप को। यस। हाँ कल जुग के है सच्चाई बाहो। चुप रहले में सब कर भलाई बाहो। धरती पामे हर राज आइल बाहो। सारा मर्द समाज लड़ाई बाहो। तू लोग का बोलता हो? चुपचाप रहो लो। लोभेला रेंज दोनों में बखतरा। सोना दोनों में रहबा होते पतरा। अच्छा ठोकर लगल पनु गवासी खलबा। इतिहास के पाना में लिखल बा मेहरा रूस के गुण जीतल बा। इतिहास के पाना में लिखल बा मेहरा रूस के गुण जीतल बा। हेलो, एगो और बात बताई, आपस के झगड़ा कहाँ सलटे के बा? घर में। अब कहाँ बतावे के नहीं खे? तारा नई हर में। एक आखिरी सवाल, ए दुनिया में सबसे सुंदर औरत के? तू। और सबसे खराब आदमी? हम। चलो 3 साल के सिखावल कुछ तो कमाई। सब कर इंजान भइल सीज बाहो। डॉक्टर एह चीज के मरीज बाहो। तो 5 लाख भूले तू तो भइल लीज बाहो। बोल जान खोलो भौजी प्लीज बाहो। हटिए तो, बात मत करी मेरे से। का है? अरे लागे खिसियाई गइलू हमारा से प्यारी। बात नहीं करब तो अरे मान जाना दागो तो नीलो हो अभी धी कलबा। इतिहास के पाना में लिखल बा मेहरा रूस के हुन जीतल बा। इतिहास के पाना में लिखल बा मेहरा रूस के हुन जीतल बा। निमन निमन बाहुबली लोग के यहाँ था लग जाला। तू का चीज होगा?